छे। हमारे सुभाष महाराज, वो एक एक दी दी टाइम बोलेनी, पण सारी रात ड्यूटी दिनेच बरोबर करेक्ट हो। हेलो। का? थोर संताची महिमा, आले बहुताच्या कामा। हेलो। थोर संताची महिमा, आले बहुताच्या कामा। वा, वा, वा। अरे सेर कामी आयवाळ छ, मनक्या मनक्यारो सुकाळ, मनक्या मनक्यारो काळ छ। करतानी ई भजन आज शेवंताबाई रे नामे रूप या भजन वेबाळो छ। वा, वा। पण आपल्याला काई करेर छ? हा। साऊंड। आपल्याला जो करेर छ, हा, ऊच करेरो। जो करेर छेनी, हा, वो लागेर छेनी, लागेर छेनी। पुण्य करताना पापेन छेनी माना रे, आम्हाला क्या मातो बेईमाना। बोलो, पुण्य करो रे, पापेन छेनी माना रे, मला क्या बेईमाना। पुण्य करताना पापेन छेनी माना रे, मला क्या हो, पुण्य करो दान, पापेन छेनी मान रे, ई मनक्या मत व बेईमान। हा। काई? ए भाऊ, आवाज देना। ए मनक्या, तू जना याडीर पेटेर माई जन्म लीदो तो। हा। पर माता माईती याडीर उदरे मा गोतो हो। हा। जना कबूल हुयो तो रे। वा, वा, वा। कबूल हुयो तो। हा। कारण हमारे सौभाग्यवती, हमारी माता माऊलीर सुपुत्री, हा, हमारा भतीजी संगीताबाई जगदीश राठोड रेणु दरेगाव तांडा, उंदूर समती 21 रुपया सप्रेम भेट, हमारी माता माऊलीन सोने रुपये पालकी बळा। सद्गुरुनाथ महाराज की जय। पुण्य करो दान, पापेन छेनी माना रे, मला क्या दान, पापेन छेनी माना रे, मला क्या बेईमाना। राजा हरिश्चंद्री सांभाळ भवानी। अहो। अशा बाले रे माई राजा, राजा उदयताणी। अबे मीन जो दाना ना, एगो बना बना रे, बना क्या बना रे, बना रे। पुण्य करो दाना, पापेन छेनी माना रे, बना क्या बना रे, बना रे। राजा हरिचंद्री सांभळो कानी। वा, वा, वा। सपनेर माई पुरो दान दे दिनो नी। शाबास। अरे, हानु जबाने समान रो। वा, वा, तो वा। जबानी वेगे। हा। आणि आज लिकाई, वा, नाम यादी पर रेगो, यादी पर या। ओतराज कोनी ही। शिबी राजा री तमा को भगती। हा, हा, हा। छोटा रो मास गंगो, अब हो हाथी। वो जीव की तो दाना शिबी राजार, हा, हा। स्वतःरो शरीर दान करनाको। वा, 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 वा। पण निराश कोनी किदो रे। हा, कोनी किदो। निराश केली कोनी किदो। हा, हा। करतानी भजन केरोच, करतानी भजन। हमारे समधीराम हरिभक्त परायण गणेश मोतीराम पवार, पोटा बळीराम तांडा, 51 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। रमणवाडी रोक गई। हा, हमारे बहनोई साहब खीरू परसराम जाधव, पोठा तांडा, उंदूर समती 21 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हमारे लाडको साळो जेतू पमा चव्हाण रेणू मोखंडी तांडा, उंदूर समती 51 रुपया सप्रेम भेट। कंडक्टर मोतीराम राठोड, हमारे कंडक्टर साहेब रेणू सोनारी आबा भोकर सिकाई को, उंदूर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। केशर रूपसिंग चव्हाण, हमारे समधी सामती आणि हमारे भतीजे सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। हमारे महान उत्कृष्ट व्यापारी, हमारे पोतो जमाई सदाशिव हरिलाल आडे, रेणु कांडली तांडा, हाल मुकाम भोकर, उंदुर सामती 101 रुपयार भेट, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। 101 केना कोण रे? करण करण भजन। बापूने करो थारा बापेर। पुण्य 1 टक्के जर करिया तो 10 टक्के वाढेवाळो छ। आणि पाप जर करिया तो 10 टक्के तमने ज्यादा वाढ वे जाय। वा, वा। पुण्य दान करतू आवच। हा। पाप दान करतू आयनी, पाप दान करतू। कारण हमारे बापूराव महाराज जी, हा, काई को? हा, हा। रम पता पतार माई मजा रे। वा, वा, वा। यम घरेरी छ सजा। शाबास। करण कहू। हा। काई सजा छ? हा। ई रमती रमे सवाई यमेरो सजा तुटेवाळो छे, तुटेवाळो। अरे समधीराम मासीर बेटा भाई, बाबूराव देवला पवार हमारे पोटा तांडेरो कारभारी, उंदुर सामती 21 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। हा, हमारे भनोई साहब बाबूराव रामचंद्र जाधव रमणवाडी तांडा, वो सुद्धा कारभारी तांडेर, उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। तो 52 पतारो खेळ, मानव रम कळा। बोलो 52 पतारो। ई 52 पतारो खेळ, ए मनक्या रम येन एक वेळ। हा। एन रमेवाळ रमगे, एन साधू संत रमे। हा। कुण रमे वो? वा, वा, वा। अरे बापूराव महाराज जी। हा। एका दोरी तिरी लगू लायो। शाबास। जना तिरी लायो। बराबर मध्ये वय खरी। चारी भाषा समज। चारी भाषा समज। तिरी लाल संसारी। परा पछेम देव खरी। चारी भाषा समज। सेन रमतू कोनी आव, हा। एन रमेवाळो रमलच। शाबास। मोहन गल्लू राठोड, लहान तांडा कारभारी। धन्यवाद। मोहन गल्लू राठोड, लहान तांडा, तांडेरो कारभारी, वो एक जबाबदारी मनक्या, उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। हा। रामचंद्र मोतीराम। रामचंद्र मोतीराम राठोड, वो हमारे राठोड बाबू सामती, लोहा तांडेरो, वाह, वाह, वाह। हमारे प्रेमी सामती 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। बापूराव भानु जाधव रेणु कंडली तांडा, धन्यवाद। वो हमारे मामा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। प्रकाश जयसिंग राठोड लोहेकर, हमारे वो भिया सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। संजय तुकाराम चव्हाण आणि राजेश तुकाराम चव्हाण, हमारे माता माऊलीर सुपुत्र, उंदुर सामती 51 रुपया सप्रेम भेट, जेरी माता माऊलीर सोने रुपये पालकी मळ। संजय भीमा चव्हाण चितगरी तांडा, वो हमारे भतीजा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। करण केर छ मन, हा। काई केर छ? वा, वा। अरे बाप। हा, हा। केच कोण चार वाचा। हा। परा, पश्चिम, मध्यम, वैखरी। शाबास। ये चार वाचारो मेळो। हा। ये आपणेन, हा, हा। साधू संत, वा, ये, वा। पता रमगे, पता रमगे। सवरी रे लारती, हा। पंजी रच। वा, वा, वा। आणि पंजी रे बाद, हा। वो पाच तत्व, हा। ते शरीरेर माई ही। शाबास। उज हमारे बापूराव महाराज अंगार छ पण बळेनी केला। पाणी छ पण अंगार छ पण पाणी छेनी। हा। मेरे बाप, करण केवे आयो, हा। जठराग्नी जीवेर माई, ये पाच तत्व आप, तेज, वायु, आकाश, ये पाच तत्व शरीर छ, तीन गुण ये लागे छ, ये पाच तत्व ये सुधो रकाडे सारू। हा। मार्ग पडे। हेलो। भिक्कू। जी, हाँ, हाँ। हाँ, हमारे देवीरो पुजारी, देवी भक्त, अन हमारे माता माऊलीरो लाडको देवर, उंदुरे समती भिक्कू धनसिंग चव्हाण, उंदुरे समती 21 रुपया सप्रेम भेट आवच। भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। करण केर छ मन। हा। गलू नायकेरी छोरी चाले, गलू नायकेरी छोरी चाले। मेरे भाइयो, हाँ। हमारी यशवंता मातारो जन्म। वा, वा, वा। साबरा मोठा तंडा गल्लू नायकेरे घर। हाँ। राठोड कुळेर माई हुयो, राठोड कुळेर माई। साबरा तांडेती बाई, आई। हा। कामाची डगरी मा बोला। आवली नामावी तुकारी सारे घर मायकेरी। हा, ए छोरी तारे। राठोड कुळेर माई जन्म लिदी, हा। आणि चव्हाण कुळेरो उद्धार किदी। वा, वा, वा। संजू आणि राठोडेने जन्म दिनी। शाबास। संजू आणि राजून, हा, हा। आणि जेर बहेन। वा, वा। जेर आज दुःखी छ रे। हाव नी, हाव नी। दुःखी छ। हा। जेर आत्मा कस कोण? हाव नी। आज बेटिया पोटी तारी बेटी चाली रे। हा। अहो तो परलोकना। आयारी वाद भजन देवी तारे घर नायकेरी। हा। टाइमेरो बंधन छ। हा। हमारे माता माऊली। वा, वा, वा। नान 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 पोतीन। हा, हा। गोदेर माई लेतानी जसो। वा, वा। कुकडी पील पिलावून पकोडार माई लचन मोठे करच। शाबास। वो प्रकारे ती हमारी माता माऊली, हा। जेरी पोतीन, जेरी बेटीन, वा, वा, वा। सारा दिनी हुई जको। हा, नी। जे वनवासी बेटीउन, हा। गोदेर माई लेतानी जेने प्रेम दिनी हुई जको। हा। आज उंदन छोड़न चली गी रे, आज उंदन छोड़न चली गी। कारण हमारो भजन करता, ए माता माऊली, तू होटो फरन कना आई छी, होटो फरन कना? आहे जी। धन्यवाद। हमारो भतीजो आणि वो बाईरो सुद्धा भतीजो, जेरी काकीन 100 रुपये पालकी मारणो करतानी नामदेव भीमा चव्हाण, रेणु मुदखेड, वो हमारे भतीजे समती 51 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय।